गुटे हाथ नहीं बाजे ताली रे स्वर मोरी पांचटा पत्र हेसे खोली आज पाई तो आम जाम जाममाल गाँव रे समय नहीं माही को गोटे कथा पतरा मु सखा मते आगो श्रीकृष्ण बनती शुण गो माई मो प्रश्न उत्तर देव बुझाई जेहेतु तुम हेलो स्त्री आम्बे हेनु पुरुष तुम स्त्री जाति गोटे कथा पतरा स्त्री जातिर कथा हमको पचरा बड़ा हाँ अच्छा काना पचरा आगो सिंदूर जन्म देव बुझाई आगो केते जगाई रे लगाइले कि पुण्य फल मिले माने सिंदूर जन्म हला केनठानु हलदिया वर्ण धोप वर्ण कला वर्ण निहिकरी लाल वर्ण केनता हला आउ केते जगह ने लगाइले काना पुण्य फल मिलसी हाँ आगो ए कथा देव बुझाई राधा माई सुनिबे पंडित भाई गो माई गो मुई केनता छोटिया कथा रे पचरानी जे मते केडे बड़ मूल्यवान जिनिस नहीं तमोटा तो माई दिल आर मोटा तरबुज किनी खोल खोलो जे खरा मास लोग खाइबे नहीं खाइते के माई गो वावा सिंदूर केउ ठारु जन्म तारो लाल वर्ण तो हला माने नारी माने केते जगह रे कांति लगाइले केउ पुण्य फल मिले अधा माँ माने अछ बाढ़ुन खाड़ी दी सखा से खिलाती माने दी होछ माने केउ जगह रे केनता कर लगाले केउ पुण्य फल मिलसे सिंदूर जन्म टिके कह बोले शॉर्टकट ना कहि दोछे केती लगाबार कथा केता करे लगाबार कथा केते समय रे लगा कथा तुमको काना माइजी जन्म करिथिला कि और माई गो सिंदूर तो लगाबाटा भल कथा हेले माँ माने गुरु गोटे माँ माने का करसन सखा केनता कर खुची नि दसन के हेटा अनाबार माने हेटा करबाटा नहीं से माने केनता कर से सिंदूर के दुई बार कथा जे कथा नहीं बाबू अंता देवरी हाते अंता धीसन और लेडी अंता लिपार कथा आजिकाली तो अंता हिया हमर कला बदना हिया हमर कला बदना मोर मथार सिंदूर कहू सुना कोना काना कोना बदना ए बाबू माई गो मोर मथार सिंदूर कहू सुना कोना काना कोना बदना प्रकृति सिंदूरटा किन जगार जन्म होता तुमर मन ध्यान कर्ण गोटे जगह रखी कर मोर कथा के सुन आगो आतिर चरु तो जात गो बाबू सिंदूर बोली सुनत केते बेले शून्य शून्य महाशून्य थिला पृथ्वी खाली जलमय हे गइतिला तो से समय रे सर्वप्रथम धरा पृष्ठ रे आदि एवं अनादि जन्म है आदि माता जन्म हैला मात्र के आदि माता रजवती भी हेती रजवती हेले तो आदि माता रज जिते बेले तले पड़ी कर सुखी गला से जागा रे सिंदूरटा जन्म हेतिला बोले लाली गला बोला हां आदि माता रजरु जन्म हेतिला सिंदूर तेणु कर सिंदूर हेतिला लाल वर्ण आगो आदि रजरु तो जात गो बाबू सिंदूर बोली सुनाता ब्राह्मण देले को मोर बहासुता ब्राह्मण देले मा मोर बहासुता ए सब अलंकार तुमे जान गो मोर कोना बदना ए तमे फेरी चतुर्मास गान गो मोर मन मोहन
আহুরি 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 বাবু গো মাই গো ତମେ କହିଥିଲ ଯେ ମା ମାନେ ସିନ୍ଦୁରকে କେତେ ଜାଗାতে ଧାରଣ କରିବାର କଥା ପ୍ରକୃତ ମା ମାନେ 5ଟା ଜାଗାতে ସିନ୍ଦୁରকে ଧାରଣ করে 5টা জায়গা এটা কেন কেন জায়গা বলে কেন কেন জায়গা ଆଜିକାଲି ମା ମାନେ ଅନେକ ପ୍ରକାର ଜିନିଷରେ ଲଗାଉଛେ କିନ୍ ମା ମାନେ ଖିଲା ଗୋଟେ ଗୋଟେ ରଖିଥିବେ ଖିଲାତି ଲଗାଇ ଦେସି କିନ୍ ମା ମାନେ ମାଚିସ୍ ଖାଡ଼ିରେ ରଖିଥିଲେ ମାଚିସ୍ ଖାଡ଼ିତି ଲଗାଇ ଦେଉଛି মাঝি শাড়ি লগে ପ୍ରକୃତ ସିନ୍ଦୁର ହେନ୍ତା ଧାରଣ করবাটা নেই সেবা কেন কেন না লগাবার কথা পহিলা তো গাধি পাধি করে আসিকর পূর্ব দিকে চাহিকর সিন্দুর ধারণ করছে মানে কাঁতি লগাবার কথা এই কথা বি কহ দাদি ফাদি আসি করে বাসি পোষা খেয়ে করে কেন মোর কথা তো শুন গো লক্ষণ বারি কথা আছে দেখুছ তো শাস্ত্রে কবি প্রমাণ দেলে ই আমার 5টা আঙ্গুঠি হচ্ছে পঞ্চ পাণ্ডব পঞ্চু পাণ্ডব হ্যাঁ পঞ্চ পাণ্ডব ভিতরে শ্রেষ্ঠ নকু এই কনিষ্ঠ আঙ্গুল এটা হচ্ছে নকুল নকুল ই কনিষ্ঠ আঙ্গুরে সিন্দুরকে ধারণ করবার কথা পহিলা মা মানে পূর্ব দিকে চাহি করি সিন্দুরকে পহিলা মাংরে ভরসা সেটা কানা বলছন সেটা কহসন পতি একেলার তো পতি চলুছে সব তো মেশিন নে জিরো করে হচ্ছে আউ কেন জায়গা না লগাছ পতি বেলে নিজের স্বামী কে করসন আর কেন জায়গা না লগাছ 3 নম্বরে মথারে লগাসন হেটা কানা সেটা কহসন সতী এটা সতী কে সতে ঠিক আছে পতি আর সতী সতী স্ত্রী পতিব্রতা নারী আর 3 নম্বরে ভগবান কে পূজা অর্চনা করি সারলা পরে মা মানে গলারে টিকে লগাস সেটা কহসন ভক্তি ভক্তি আর 4 নম্বরে যেতেবেলে আমি বয়োজ্যেষ্ঠ হয়ে যাইস বুড়া বুড়ি হিসাব বুড়া বুড়ি বলে আমি কর্ণ মন্ত্র দীক্ষা নেবার কর্ণ কর্ণ মন্ত্র কর্ণ পবিত্র তো দীক্ষা নি সারলা পরে আমি কর্ণরে টিকে লগাস সেটা কহসন দীক্ষা দীক্ষা দিয়া আর 5 নম্বরে নিজের স্বামীর মঙ্গল পাই নিজের স্বামীর আয়ুষ পাই সংখ্যারে দিগরে ভগবান কে স্মরণ করছি যে মোর ସବୁଦିନ এই সংখ্যা সিন্দুর এন্তা বঞ্চি রহ মোর স্বামী যে নাড়ে গলে বি মঙ্গলময় হবরি করে সংখ্যারে টিকে লগাছেন এটা কহছেন সংখ্যাবতী পতি সতী ভক্তি দীক্ষাতি আর সংখ্যাবতী নিজের স্বামীর মঙ্গল পাই গো এটা পরে কলিযুগ কলিযুগরে আমার শ্রীচরণ বাবু গোটে গীত গাইଥିଲେ হি কলিযুগ মূর্খ মଣିষ তোরা বুদ্ধি হজিলা କରୁଅଛୁ ଯେଉଁ କର୍ମ ତୁ ଧର୍ମ ସହିଲେ ହେଲା ନକଲି ବଣା ବିକିଲୁ ମନେ ଭାବିଲୁ ନାହିଁ ଚକା ଆଖି ସବୁ ଦେଖୁଛି ଜୟ ହେବୁରେ ତୁଇ କଳିଯୁଗରେ ପୁଣ୍ୟ କମିଯିବା ପାପ ବଢିଯିବା ପୁରୀ ବଡ଼ ଧାମରେ ପୁରୀ ଜଗନ୍ନାଥ ଧାମରେ 22 ପାହାଚ ଅଛି ଅଛି ଯେତେବେଳେ ସମୁଦ୍ରର ମୀନ ବଳନ୍ତେ ମାଛ ମାଛ ଯେତେବେଳେ ସମୁଦ୍ରରେ ଆସିକରି ଜଗନ୍ନାଥକୁ ଦର୍ଶନ କରିବା ଇ କଳିଯୁଗର ଅନ୍ତ ଘଟିଯିବା ଆଗ ସବୁ ହେବ ଜଳମୟ ଯିଏ ବଞ୍ଚି ଯିବ ସିଏ ମୂଳ ବିହନ 22 ପାହାଚେ ଖେଳିବ ମୀନ 22 ପାହାଚେ ଖେଳିବ ମୀନ ऋषि हो कि जड़े जल्दी बंची जा पृथ्वी से मंजी से मंजी ये पृथ्वी फिर थर सिर्जी ना केते पाप अघोरी माने बंची पार जदि बंची थिबे बेले जहा मालिक रे लिखा है अच्युतानंद महापुरुष एवं भीम भई जहा लिखिछन अक्षर अक्षर दिन ना दिन सत्य हेबा आको सुनी राधिका होइल मौना মারতে দেখো নন্দরন আহা ধীরে কবাটপু প্রভু মারি দেলেলাতে ভিতিলা গলা দেখো
সহিতে যে শ্যাম ভিতর বলে আহারা ঢাকর ধরি বেরি বুঝ তুলি নারায়ণ নারায়ণ যাই পলঙ্ক বরে বসিলে নারায়ণ অন্ধ ডাকু আছে কালিয়া কালিয়া ছোটা ডাকে জগন্নাথ দুনিয়া গঢ়িলু খেড়ে সুন্দর নরকিত গোড় হাত রাধে বড় ভাই অন্ধ ডাকু আছে কালিয়া কালিয়া অন্ধ ডাকু আছে কালিয়া কালিয়া ছোটা ডাকে জগন্নাথ অন্ধ ডাকু আছে কালিয়া কালিয়া ছোটা ডাকে জগন্নাথ দুনিয়া গঢ়িলু কেড়ে সুন্দর নরকিত গোড় হাত দুনিয়া গঢ়িলু কেড়ে সুন্দর নরকিত গোড় হাত জয় জয় জগন্নাথ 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 ইমৃগুড়ি ডাকিলা তো তেরে দাদা ক শুণ তুরিতে হরি বল রাধে আরতে কুম্ভীর কুমারু সতে ও গুগুড়ি ডাকিলা তো তেরে দাদা ক শুণ তুরিতে ভাই প্রেম সে ডাকিলা আরতে কুম্ভীর কুমারু সতে পতিত পাবন মানা উড়াইল হরি বল রাধে পতিত পাবন মানা উড়াইল রখিল দুঃখীর মহত দুনিয়া গঢ়িল কেড়ে সুন্দর নরকিত গোড় হাত দুনিয়া গঢ়িল কেড়ে সুন্দর নরকিত গোড় হাত জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ জয় জগন্নাথ জয় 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 জয় জগন্নাথ बोल आनंद कंद भगवान की जय सिया रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय राम मंगल हो एक बार हरि बोल तांकर मनस्कामना पूर्ण हो एक बार हरि बोल जो माँ भौणी माने दंड देखिथिले तांकर मनस्कामना पूर्ण हो एक हरि बार बोल ग्रामर देवा देवी की आमर कमिटी आज्ञा मानकर तांकर सदा सर्वदा मंगलमय हो एक बार हरि बोल ग्रामर देवा देवी की जय जय माँ बंजारन की जय जय माँ समलेश्वरी की जय जय माँ रक्तांबरी की जय अपना अपना गुरु गोविंद की जय वंदे मातरम